नाज़रीन, जीअं त अॼु दुनिया में 3 मई सहाफ़िन जो आलमी ॾिहाड़ो करे मल्हायो वञे थो। सबको जी तरफ़ खां, सबको जी पूरी टीम जे तरफ़ खां सभिनी सहाफ़िन खे सलाम पेश कयूं था। नाज़रीन, अदालत, सहाफ़त, इबादत ही उहे अल्फाज़ आहिनि। ईअं चऊं त जंहिं सुठी अदालत कई ऐं जंहिं सुठी सहाफ़त कई, उन अल्लाह जी बारगाह में इबादत जो दर्जो माणियो आहे। ॿियनि इदारनि वांगुरु सहाफ़िन बि पंहिंजो किरदारु ॾाढो सुठो अदा कयो आहे ऐं करनि था। ज़ुल्म खिलाफ़ आवाज़ उथारींदड़ उन्हनि सहाफ़िन खे असीं सलाम पेश कयूं था ऐं उन्हनि सहाफ़िन खे जिन ज़ुल्म खिलाफ़ जाखोड़ींदे शहादत जो जाम पीतो ऐं पंहिंजी क़ीमती ज़िंदगी सहाफ़त जे मथां कुर्बान कंदे पंहिंजो नालो तारीख़ जे पन्ननि में लिखाए सुरखरू थिया, उन्हनि खे असीं सलाम पेश कयूं था। नाज़रीन, शहीद बिल्किस चांडियो ऑर्गेनाइज़ेशन जे चेयरमैन एडवोकेट निसार अहमद चांडियो जो सहाफ़िन लाइ हिकु पैगाम। 3 मई आलमी सहाफ़त जो ॾिहाड़ो। अॼोके ॾींहं ते मां उन्हनि सहाफ़िन खे सलाम पेश कयां थो जंहिं पंहिंजे कलम जे ज़रिए ग़रीब आवाम, मज़लूम, मिसकिननि जो मदद कई। ऐं उन्हनि सहाफ़िन खे सलाम पेश कयां थो जन हमेशह हक़ ऐं सच लिखियो। मां उन्हनि सहाफ़िन खे सलाम पेश कयां थो जंहिं पंहिंजे कलम जे ज़रिए ॾाढ ज़ुल्म जो अंत आंदो। मां उन्हनि सहाफ़िन खे सलाम पेश कयां थो जन पंहिंजो ज़िंदगी सहाफ़त जे मथां कुर्बान करे शहादत जो जाम पीतो। 3 मई सहाफ़त जो ॾिहाड़ो दुनिया सॼी में अॼु मल्हायो पियो वञे। अॼोके ॾींहं ते शहीद बिल्किस चांडियो ऑर्गेनाइज़ेशन जे तरफ़ां मां सबको चेयरमैन एडवोकेट निसार चांडियो गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान, गवर्नमेंट ऑफ सिंध खां मुतालबो थो कयां त सहाफ़िन जे लाइ बि उहो ई पैकेज रखियो वञे जेको पाक आर्मी जे शहीदनि लाइ, सिंध, पंजाब सरहद, बलोचिस्तान पुलिस जे शहीदनि जे लाइ ऐं रेंजर्स जे शहीदनि लाइ कयो वञे थो। ऐं उन खां ॿिया जेके शहीद थियनि था, को जहाज़ जे हादसे में, को ट्रेन जे हादसे में, उन्हनि खे जेको पैकेज ॾिनो वञे थो, अहिड़ो ई पैकेज सहाफ़ी भाइरनि लाइ बि हुजणु ज़रूरी आहे। शहीद बिल्किस चांडियो ऑर्गेनाइज़ेशन जे तरफ़ां असीं अॼोके ॾींहं ते उन्हनि शहीदनि सां वचन कयूं था, वाइदो कयूं था जन सहाफ़त ते पंहिंजी ज़िंदगी ॾेई पंहिंजो ज़िंदगी जो ॾीओ उझाए छॾियो ऐं शहादत जो जाम पीतो। असां उन्हनि जे बचन सां गॾु आहियूं, उन्हनि खे इंसाफ़ ज़रूरु वठराईंदासीं ऐं वठराए ॾींदासीं। असां सहाफ़ी भाइरनि जे लाइ क़ानूनी तौरु पिटीशन्स फाइल करे उन्हनि खे उन्हनि जा हक़ ॾियारींदासूं ऐं सहाफ़त में जिते बि हक़ सच लिखंदे, ज़ुल्म ॾाढ जबर ख़िलाफ़ु ॻाल्हाईंदे सहाफ़ी शहीद थियो थो वञे, उन्हनि खे शहादत वारो पूरो पैकेज ॾियाराइण जी कोशिशि कंदासीं। शहीद बिल्किस चांडियो ऑर्गेनाइज़ेशन जे चेयरमैन एडवोकेट निसार अहमद चांडियो गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान सां मुतालबो कयो आहे त जीअं पुलिस, पाक आर्मी, रेंजर्स जे शहीदनि जे लाइ पैकेज नौकरियूं आहिनि, इहे शहीद सहाफ़िन जे पोइरनि खे बि पैकेज ऐं नौकरियूं ॾिनियूं वञनि। ऐं चेयरमैन सबको वधीक चयो त मां शहीद सहाफ़िन जे पोइरनि खे हक़ ॾियारण जी पूरी कोशिशि कंदसि। नाज़रीन, इन सहाफ़त जे आलमी ॾिहाड़े ते असां दुनिया भर जे सहाफ़िन सां गॾु सिंध जे सहाफ़िन खे अपील करियूं था त ख़ुदारा हक़ ऐं सच ते लिखो। जीअं हक़ ऐं सच ते लिखंदे तव्हांजा सहाफ़ी भाइर शहीद थिया, ख़ुदा जा ॾोह सुरखरू थी विया। दरबारी, सरकारी ऐं सरदारी सहाफ़त खे छॾे कलम जो सही इस्तेमालु कयो।